डर लगत हमन ला। राज इनवाइट नहीं करिस, निमंत्रण, न्योता नहीं दिस। अच्छा, राज वर्मा सर। हाँ, पिक्चर देखे हे तो मैं खुद मल्टीप्लेक्स में जाके, अच्छा, मिराज सिनेमा में जाके पिक्चर देख के आया। पिक्चर रोमांटिक पिक्चर है और कॉमेडी बहुत जोरदार है पिक्चर में। हास्य फिल्म डायरेक्टर सतीश जैन धनेश के आराधना फिल्म जब देखे बर पहुंचिस तो आराधना साहू के बारे में इतना जम के काबर तारीफ करत हे? आराधना साहू के इतना पसंद करे के आखिर का वजह है? सतीश जैन के अपकमिंग फिल्म झन भूलो माँ बाप 2 फिल्म में का अब आराधना साहू के सिलेक्शन करे जात हे, अथवा धनेश के आराधना ये फिल्म के देख के डायरेक्टर सतीश जैन हर ऐसे का बात के बयान देहत हे? नमस्कार, जय जोहार, मैं हूं समीर, अउ आप मन देखे शुरू कर चुके हा सीजी के खबरी। चैनल में नवा विजिट करे हो तो जल्दी से सब्सक्राइब कर लेवो, काबर कि आप मन वीडियो देखे के बाद चल देथो, जेकर बाद हमन के बार बार कहे ला पड़थे। अगर आप मन के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अथवा छत्तीसगढ़ राज्य के हर छोटे बड़े खबर के जानकारी लेना है तो आप मन सीजी के खबरी ला जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लेवो। धनेश के आराधना ये फिल्म हर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आज चर्चा के विषय बन चुकिस हवे, काबर कि बहुत झन संगी संगवारी मन बहुत पसंद करत हे अउ बहुत झन ये फिल्म के नकारत हे। ये बात ला कहे के जरूरत नहीं है, बहुत झन संगी संगवारी मन के ये फिल्म हर पसंद नहीं भइस होही, काबर कि ओमन अलग टाइप के देखना चाहत होही त। लेकिन मैं कहूँ तो ये फिल्म हर फुल एंटरटेनमेंट के साथ में है। अगर आप मन के ऐसे love story, entertainment, family drama, ये टाइप के फिल्म चाहिए तो आप मन बर बिल्कुल है धनेश के आराधना, आप मन जरूर जाके देखो। नो डाउट फिल्म के कोनो कलाकार मन एकदम सस्ता एक्टिंग नहीं करिन है, सबो झन अपन अपन जगह में एकदम प्रॉपर फिट बैठिन है। आप मन एक बात ले गौर कर सकत हो, आखिर इतना पुराना फिल्म डायरेक्टर मन जब ये फिल्म के तारीफ करत हैं तो आप मन भी समझ सकत हो कि ये फिल्म हर कुछ कात तो अच्छा होबे करही। अगर आप मन फिल्म के रिव्यू ला देखत हो तो आप मन बिल्कुल जाके देखो, आप मन के बिल्कुल मजा आए वाला है, पसंद आए वाला है। काबर कि ये सब बात ला कई बार से मैं जाहिर कर चुकी हूँ, आप मन के भी पता है, काका, सेवक, धनेश, एमन लगातार दिन तिगड़म मन के नवा कॉमेडी के चस्का मिले वाला है। अगर फिल्म उतना अच्छा नहीं रहतिस तो शायद ही इतना ताबड़तोड़ तरीका से इतना भीड़ जमा नहीं होतिस, सिनेमा टॉकीज इतना हाउसफुल नहीं होतिस। आप मन जैसे कि 1-2% आदमी मन जैसे कि कुछ भी बोल देते हैं बगैर फिल्म देखे, ओकर बारे में कुछ भी बोल देते हैं, तो आप मन एमन कर बात ला इग्नोर करो। अउ अगर आप मन के मन हो या अपन धनेश, काका, सेवक, आराधना, चाहे कोनो भी कलाकार के आप मन फैंस होहू तो आप मन बिल्कुल जाके देखो। कोई सा भी कलाकार के फैंस होहू तो आप मन बिल्कुल जाके सिनेमा घर में देखो। का पता वो कलाकार मन आप मन के सामने आ जाए, ओहू मन सिनेमा देखे बर आए होही तो आप मन के सेल्फी भी खिंचाए बर मिल जाए, ओमन से बातचीत करे के मौका भी मिल जाए। नो डाउट धनेश के आराधना ये फिल्म छत्तीसगढ़ी सिनेमा में काफी ताबड़तोड़ तरीका से कमाई भी करत हे अउ काफी हाउसफुल भी चलत हे। अगर आप मन के फिल्म के एक बार चहेता रहे हो, आप मन के अगोरा रहिस हे, आप मन धनेश काका चाहे काकरो भी फैंस होहू तो आप मन जाके देखो। बहुत झन संगी साथी ऑडियंस मन भी ऐसे हैं, बहुत झन दर्शक मन भी ऐसे हैं जेमन के अलग टाइप के फिल्म चाहिए, लव स्टोरी से कुछ हटके। तो आप मन के कुछ हटके चाहिए तो कुछ हटके इंडस्ट्री में घुस जाओ। अगर आप मन के तमिल फिल्म देखना है, साउथ फिल्म देखना है तो आप मन ओमे यूट्यूब में घुस जाओ, चाहे आप मन सिनेमा टॉकीज में घुस जाओ, हर जगह तो हर किस्म के फिल्म है। लेकिन काकरो भी मेहनत अउ काकरो भी फिल्म के बारे में इतना इजी तरीका से बगैर देखे कुछ भी बोलना नहीं चाहिए। ये बात ला ऑडियंस दर्शक मन के समझना चाहिए। खैर, वीडियो से पहले अउ एक ठन वीडियो लाए रहे हूँ, जेला आप मन देखे हो तो आई बटन में लिंक देहत हूँ, आप मन बिल्कुल जाके देख लेवो। अउ आप मन धनेश, काका, सेवक चाहे आराधना साहू केकर फैंस हो, ये बात ला भी आप मन कमेंट में जरूर बतावो। हास्य फिल्म डायरेक्टर सतीश जैन ये फिल्म के बारे में ऐसे का बोलिस अउ आराधना साहू के इतना काबर पसंद करथे, हर बात के खुलासा होइस हे। तो ये वीडियो ला नहीं देखे हो तो आप मन भी छोटा सा वीडियो क्लिप के झलक ला देख लेवो। राज इनवाइट नहीं करिस, निमंत्रण, न्योता नहीं दिस। अच्छा, राज वर्मा सर। हाँ, पिक्चर देखे हे तो मैं खुद मल्टीप्लेक्स में जाके, अच्छा, मिराज सिनेमा में जाके पिक्चर देख के आया। ये दादा, राज वर्मा सर, आप मन काबर इनविटेशन नहीं दियो सर ला? आप मन कमेंट करके बताओ, वीडियो ला अगर देखत हो तो। सर, का अच्छा लगिस हे आप मन देखे पिक्चर में? पिक्चर रोमांटिक पिक्चर है और कॉमेडी बहुत जोरदार है पिक्चर में। अच्छा। और दो तीन ठो गाना भी बहुत अच्छा है। और सबसे ज्यादा धनेश के एक्टिंग और आराधना, दोनों जन के एक्टिंग बहुत बढ़िया लगी। बहुत नेचुरल एक्टर है और बहुत मस्त एक्टिंग करे हैं और दोनों की जोड़ी बहुत जोरदार दिखत हे पिक्चर में, केमिस्ट्री। बहुत दिन बाद कोई जोड़ी आए लगत सर इंडस्ट्री में। नहीं, नहीं, सही बात है, बहुत दिन बाद ये जोड़ी आए है और ये जोड़ी के आगे भी अगर साथ में करिहीं मन तो बहुत कमाल करिहीं। पिक्चर बहुत एंटरटेनिंग है, बहुत जोरदार पिक्चर है। तो का लगत सर, कतेक दिन चल सकत? पब्लिक मन ल बहुत पसंद आवत हे, मया दुलार देवत हे। नहीं, जैसे पब्लिक रिस्पॉन्स देखा तो मैं तो गया तो हाउसफुल रहिस हे मिराज, तो ओकर हिसाब से लगत हे कि पब्लिक के बहुत जोरदार रिस्पॉन्स मिलत हे पिक्चर ला। ये बहुत चलही, कम से मिनिमम 50 डेज तो चलही, चलही फिल्म। अच्छा, 50 डेज संगवारी भविष्यवाणी का। में आज के तारीख अतका जगह लगथे, मल्टीप्लेक्स में लगथे, सिंगल स्क्रीन में लगथे, तो 50 डेज होना भी बहुत बड़े बात है। सही बात है। आज के समय में। आज के समय में तो वो लगत हे 50 डेज तो करही पिक्चर। अच्छा, आप मन सर नेक्स्ट मूवी जब आराधना साहू के आ रहिस हे, तो आप मन कॉम्प्लीमेंट भी करे रहे ओखर बारे में कि बहुत बढ़िया है, भाग्यश्री के याद आ गइस हे कि का ओखर अंदर ऐसे आप मन देखे हो? ओकर मासूमियत बहुत अच्छा है, बहुत मासूम लड़की है। ओकर वॉइस, ओकर आवाज पे तो मैं फिदा हूँ। दादा रे, आवाज के फिदा। एकदम बहुत मीठा मीठा, जैसे भाग्यश्री की आवाज रहिस ना अलग से, वैसने आराधना की आवाज है, थोड़ा अलग आवाज है, लेकिन उसी टाइप के, मतलब बच्चों जैसी आवाज है, एकदम प्यारा सा आवाज है, बहुत बहुत जोरदार आवाज है। आराधना बर मोला लगथे पब्लिक बार बार देखे ल जाही फिल्म ला। अच्छा, तो आज जो पिक्चर चलत हे आराधना की वजह से चलत लगथे? नहीं, आराधना नहीं, धनेश के काम भी बहुत बढ़िया है, लेकिन देखो, कोई भी पिक्चर ना एक्टर के दम पे नहीं चले। कोई भी एक्टर के दम पे कोई पिक्चर नहीं चले। अच्छा। एक्टर 3 दिन भीड़ ले आथे, वो धनेश लाइस, ओकर बाद भी भीड़ चलत हे, मतलब ओकर जो श्रेय दूँ, वो डायरेक्टर ला दूँ। अच्छा। राइटर, डायरेक्टर, म्यूजिक डायरेक्टर ला दूँ, ये मन मिलके पिक्चर हिट कराथे। 3 दिन तक हीरो चलाथे, ओकर बाद जब चलथे तो डायरेक्टर की वजह से चलथे। खैर, ए रहिस संगवारी मन आज के छोटे से वीडियो। अगर आप मन के अच्छा लगिस होही फिल्म इंडस्ट्री के बारे में छोटा सा अपडेट, तो आप मन बिल्कुल वीडियो ला लाइक करो, चैनल में नवा विजिट करे हो तो सब्सक्राइब कर लेवो। जैसे कि आप मन के बताए रहूँ, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री या तो छत्तीसगढ़ राज के हर छोटे बड़े खबर आप मन के डेली के डेली तो नहीं मिले, लेकिन 1-2 दिन के गैप में मिलते रहे। बहुत जल्द मिलबो हमन एको नवा खबर के साथ में, तब तक के लिए आप मन सीजी की खबरी में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।